तेरा भेद समझ में ना आया। कुछ भजन सुनने के होते हैं, कुछ देखने के होते हैं। समझना, आपको लगेगा कि हाँ, भजन सुना है। भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और भगवान, धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। वो दिखाई नहीं देगा, लेकिन अपने होने का एहसास करा रहा है। सुनिए उसकी कारीगरी में के के बताया। अरे हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, छोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, फिर चांद में शीतलताई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़ा ते बेचैन फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? गद्दी पे बैठाया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? अरे हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? किसे के लार फिरे बालकां की, किसी के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर पर वाले, पर चमगादड़ के पर क्यों ना? अर गूलर पे फल भुनगे आला, आता फूल नजर क्यों ना? गूलर पे फल भुनगे आला, आता फूल नजर क्यों ना? और अपनों को तन्ने बांट दिया, अपनों को तन्ने बांट दिया, गैरों का बढ़ा दिया मान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ये बताया कि सारी नदियों का पानी मीठा और नदी का पानी समुद्र में जाके मिला तो खारा हो गया। एक सांप, कान कोन्या फिर भी सुन ले है, ये उसकी कारीगरी है। और सुनो कारीगर ने के के कमाल के काम करे। बहुत अच्छे। अरे उल्लू को, उल्लू को तन्ने आंख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? किसे किसे के हाथ में अंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस्ते में दुबकाई तन्ने, हाँ। मेहंदी के भीतर लाली। सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। अर पत्थर में ते हीरा लिकड़े, अजब बात देखी भाली। पत्थर में से हीरा निकले, अजब बात देखी भाली। ओए दुम्मे के दुम लंबी कर दी। ए दुम्मे के दुम लंबी कर दी। दुम्मा कहते लंगूर बंदर को, दुम कहते पूंछ को। परमात्मा यो के करया? अरे दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? है धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे को, अरे कौवे को तन्ने आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? कौवे को तन्ने आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? और दुर्बल क्यों खरगोश बनाया? दुर्बल क्यों खरगोश बनाया? शेर करया बलवान। धन धन है तेरी कारीगरी भगवान री, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान री, धन धन है तेरी कारीगरी भगवान। देख रे, ए, ए। आदरणीय बड़े भाई हैं, सीनियर एडवोकेट दोनों, राकेश लांबा जी, मनोज जी, दोनों 500-500 का आशीर्वाद छोटे भाई के लिए देते हैं। आप ताली बजा के इन भाइयों का आशीर्वाद दे। बाबा भैया आपकी मनोकामना पूरी करे। सज्जनों, भजन सुनने का है और चार भजन, जितना लंबा इतना बड़ा भजन है। ये पुराने जो कवि हुआ करते थे, उनके भजन है ये। उस परमात्मा की कारीगरी देखो कितनी बढ़िया है। वाई नाक मेरे लाग री, वाई नाक मनोज जी के है, वाई नाक राकेश जी के है, लेकिन शकल में फर्क है। ऐसा तो नहीं कि नाक गुद्दी पे लाग रही है, आंख पेट पे लाग रही है। ये परमात्मा ने आइडेंटिटी बनाई, इतना बड़ा कारीगर। और सुनो, कमाल कमाल के बोल दिए, के बता दिया। अरे कोयल को, भाई कोयल को सुरमस्त बनाया, रंग बना दिया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? अरे वो है चांद, वो है सूरज, हाँ। मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला रे घुड़के ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला घुड़के ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला घुड़के ने पैर पसारे क्यों? और कमाल का बोल दिया, सुनो। एक अचंभा भारी है, जीव कड़े ते आता है। एक अचंभा भारी है यो, जीव कड़े ते आता है। जन्म ते पहले माँ की दूधी में कैसे दूध बढ़ाता है, और हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है। हाड़ का पिंजर पेट के अंदर भाई किस रस्ते पहुंचाता है। और माँ के पेट में भी कारीगरी कर दी, क्यूकर? आंख कान मुंह नाक लगाए, भीतर कड़े उजाळा था। ऐसा बड़ा स्थूल बणाया, क्यूकर देख्या भाळा था। हाड मांस की देह बणाई, कड़े तै लिया मसाला था। हाड मांस की देह बणाई, कड़े तै लिया मसाला था। हाड मांस की देह बणाई, कड़े तै लिया मसाला था। और ज्ञान इंद्री कर्म इंद्री कर दी। ज्ञान इंद्री कर्म इंद्री कर दी। पांच तत्व परवान, धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। एक अचंभा भारी है, जीव कड़े तै आता है। जन्म ते पहले माँ की दूधी में क्यूकर दूध बनाता है, हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है। आंख कान मुंह नाक लगाए, भीतर कड़े उजाळा था, ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाळा था, अर हाड मांस की देह बनाई, यो कड़े ते लिया मसाला था। दुनिया में चाहे कितना एमबीबीएस डॉक्टर हो, जो मसाला ही देही का खाल, मज्जा, मांस, खून ओरिजिनल नहीं मिलेगा। आंख फूटगी, पत्थर की आंख लग जाएगी, ओरिजिनल नहीं होगी। देख, परमात्मा ने 206 हड्डी का यो पिंजरा बनाया। अगर गलती ते कोई हड्डी टूट जा, तो डॉक्टर जोड़ तो दे है, पर फिर कई बार न्यू भी कहेगा, हाँ, आज तो चिस है, परवा चाल रही है। क्यों? क्योंकि वे औजार जो परमात्मा के पास है, वे डॉक्टर के पास कोन्या, न्यू के न्यू कोन जुड़ेंगे। इतना कीमती शरीर है। वकील साहब, जाड़ भी अगर कोई नकली चढ़वावे, वो भी कई हजार में चढ़े है। आदमी न्यू कह दे, परमात्मा तन्ने तो मैं गरीब बनाया हूं। गरीब कोन्या, इतना महंगा शरीर, इसने ठीक राखो। अगर पेट्रोल की गाड़ी है, कोई माइकल उसमें डीजल नहीं घलवाता, डीजल वाली में पेट्रोल नहीं घलवावे। अरे ये इतनी बेशकीमती गाड़ी, इसमें नॉन वेज भी गेरेगा, वेज भी गेरेगा, दारू भी गेरेगा, कच्ची पक्की सारी गेर ले है। और फिर न्यू कहो हो, शरीर काम नहीं करता। काम कितना करेगा? काम तो जब करेगा जब कम से कम 24 घंटे में 1 घंटा तो शरीर ने दे। आखिर में सुनिए क्या लिखा कवि ने। कैसे? अरे काम क्रोध मद लोभ मोह तन्ने जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? अरे अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? अरे नीचे पाणी, नीचे पाणी ऊपर धरती, हाँ। क्यूकर इसे टिकाया है? टुंडा घर न मिल्या हवा का, यो पंखा कड़े चलाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। अरे रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। अरे सोना चांदी अबरक लिकड़े, हाँ। कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े रे, देख अकल हैरान हुई। एक भूमि जब रची एक ने तो क्यों ना एक समान हुए। एक भूमि जब रची एक ने क्यों ना एक समान हुई। एक भूमि जब रची एक ने क्यों ना एक समान हुई। हंसते बोलते, बस घमंड नहीं करना चाहिए। हंसते बोलते पता चले ना, जीव कड़े रम जाता है। ले जावणिया कौन इसे, अर कौन कड़े ते आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रति राम ऐसा न जो करता, रति राम ऐसा न जो करता, रमता तन जहान। धन धन है तेरी कारीगरी भागवान जी, धन धन है तेरी कारीगरी भागवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अदब निराली शान। धन धन है तेरी।